रावळिया, अक दाड़ फूफड़ो आयो जो खरसी दीनी कोनी, कोई भंगार आळो, कोई पोंकड़ी आळो आवे तो खरसी तो ठे। घरे जा जो देन कोई भंगार अंगार आळो, कोई पोंकड़ी आळो आ जावे, कहीं भेळा करो भंगार पोंकड़ी। भंगार तो लादो कोनी, सुगे हेठ जो ने मोरिया रोज आवे पोंकड़े हो जाए जो। ए, पोंकड़े पड़े थे। ओहो। ई पोंकड़े खासे। ए, पोंकड़े डब्बो। तीन, तीन है। चार। देखिए थे। देखो थे। पोंकड़े फेंक दीने रे, हम पग मिटा दे। पोंकड़े तो भेळे कीने रे, पोंकड़ी वाळो आए तो ठे जाए, आई तो घर बैठा रे। पोंकड़ी वाला आया भाई, पोंकड़ी वाला, पोंकड़ी ले लो भाई, पोंकड़ी ले लो, पोंकड़ी ले लो नी, दे दो, पोंकड़ी दे दो भाई, पोंकड़ी दे दो। पोंकड़ी वाला आया भाई, पोंकड़ी वाला। ओ घर केड़ो है, इन पूछो देन कोई घरे होय पोंकड़ी वाला। पोंकड़ी वाला आ गया भाई, पोंकड़ी वाला। पोंकड़ी वाला आ गया भाई, पोंकड़ी वाला। की घर में इज्जत ही कोनी, थाने कणा बस वको पड़्यो। कोई आवे ही कोनी, कोई निकले कोनी बारे। बारे कोण आयो? जो आवे। ए, पोंकड़ी वाला आणो कमरे में। ये की करे बाबू पोंकड़ी वाळो? पोंकड़ी की भाव है? भाई थारे भाव है दो डब्बे रो 1 रुपयो। देणा तो देन, मारे रात पड़े मोड़ो होवे। रावळिया, ओ कोण है माथो लीन तो गिरीज आळो वजन माथे टोपी पेरोड़ी? रावळिया, मैं थोने झाड़ू ठाणो तो पोंकड़े केत है? ने मैं उवे कहूँ सीधे जो ना उठी को पोंकड़े तेन केत गी? बेची तो कोनी। ओ तो मैं एनी बेच दी। पोंकड़े पासे दे रे। पोंकड़े एनी हम के तो भेळी कर राख्या, बस दई। ये हम घर जा, मारे रात पड़ी।